चलो दरस बर जाबो, जाबो डोंगरगढ़ बाबा। ए आ? आई काय, काय? कहाँ हे बमलेश्वरी माता ह वो? कहाँ कहिथस? हाँ? आई वो दे तो दिखत हे या। ये दई साक्षात दर्शन देथे बहिनी। आई अब्बड़ चलो रे या। पाँव परथों बमलेश्वरी माता। आई ये या। आई का हो गया? आई सुनत हस या? का हो गया? सुनत हस? हाँ। मैं डोंगरगढ़ में ना। हाँ। एक ठन गजब फुरमानुक देवता उतरे कहिथे या। आई गजब फुरमानुक देवता उतरे हे। त? आई ये दीदी। काय या? त का देवता या? आई बरहा देव के सुने हन या। आई बरहा देव? त? आई चलन त ओकरो दर्शन कर लेबो बरहा देव के। आहन त ओकरो दर्शन ला कर लेबो न या। हाँ या। हाँ, चलो या। चलो। ए दीदी, दीदी। ए का हरे हो? कइसन लसालस करत हे वो, हाय। आई, सुनत हस वो? हाँ। तुमन ला देखा तभे वो लसालस करत तइसे लगथे या। आई, का हरे दीदी ह वो? अब तोर बर आँखी मूंद दे। आई, आई, महू ह संग में, त मोरो बर देखत होही त करत होही या। आई, ये का देवता ए वो? आई, हम का जानबो दाई? इही बरहा देवता होही का वो? आई, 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 आई। एकर मुड़ी पूछी दी, कहीं नहीं दिखे बहिनी। हाँ, वो धकर धकर लगत बहिनी मन वो। सुनत हस या? हाँ। कहूँ एकर बरहा देव होही या? हाँ। आई, त एकर पुजारी घलो होही बहिनी। हाँ बहिनी, एकर पुजारी घलो होही। आई देख ना, पुजारी कोनो कर बइठे का या? आई ये तो बइठे या। आई, हाँ। आई पाँव परत हँव पुजारी माँ। आई खुश रह बेटा। पाँव परत हँव महाराज। आनंद रहो बेटे, खुश रहो, जुग जुग जियो। लाइन ह लगत तइसे लगथे या। आवत ही, आवत ही। आई? आई? सुनत हस बहिनी? हाँ? आई तैं महाराज ला पूछ ना, कइसन नियम धियम हे तेला या? आई? सुनत हस महाराज? हाँ? हाँ बेटा। हम हाँ बताओ बेटा, क्या बात है? ए महाराज। हाँ। हमन बरहा देव के दर्शन करे बर आहन महाराज। अच्छा। त एकर नियम ल बताते, कैसे एकर पूजा पाठ करते तेला। बेटा। हाँ? बरहा देव ला दर्शन करे बर कोई नियम कानून नहीं है, लेकिन एक बात है। का बात है महाराज? दर्शन करे बर आए हो ना? हाँ। वो अच्छा बात है, लेकिन बरहा देव ला दर्शन करे के पहले एक चीज मैं बताना चाहता हूँ तुमला। का बात है महाराज? अगर किसी प्रकार के तुम्हारे मन में छल कपट, नीच भाव, धोखाबाजी, दगलबाजी काकरो से करे हो, हाँ, तो बरहा देव ला पार मत लगाओ, दर्शन मत करो, यहाँ ले तुमन हा चले जाओ। हमर मन के कहीं छल कपट नहीं महाराज। अब अतका दूर आ गे हन त त दर्शन कर लेबो कहत हन महाराज। ऐसे? हाँ। तो ठीक है बेटा, अगर तुम्हारे मन में प्रकार के छल कपट नहीं है ना, हाँ। ते तुमन बरहा देव ला पार लगा सकथो। अउ जैसन जैसन मंगत मांगो, वैसन वैसन पूर्ण करही। आई, जैसन मांगबे तैसन देथे महाराज। हाँ बेटा। आई, या। आई, का या? मैं हीरो होंडा मांगहूँ बहिनी। ए पागल लड़की। अगर बरहा देव करा हीरो होंडा रात डेमेट्टी बजाज होता, तो उसका पुजेरी महाराज प्लास्टिक के टेबल में क्यों बैठता? अरे, त तिही त कहत हस का महाराज, जैसन मांगबे तैसन देथे कहिके। अरे, मोटर गाड़ी के छोड़ कोई दूसरा चीज मांग सकथस। आई? ये दीदी। का या? अब ते का मांगबे? आई, मैं का मांगहूँ बहिनी? लोग आगे, लइका आगे, बने बने खात हँव, कमात हँव, वइसने सदा दिन रखे रह कहिके कहूँ या। आई, त कहत रहिस दीदी, हमर सेमिनार नी फरत हे, सेमिनार नी फरत, बड़ फरे के नी कहस या? आई, त दवा माटी छिटबो त वो फरही या, अइसने फर जाही या। आई? ले या, सुनत हस? हाँ या। ते कन समझदार होथस बहिनी, ते पहली पार कर या। हाँ, मरे ते बड़े बहिनी पट ले मर जाए, हाँ। अरे, त जान डरे रे, ते कलजागरी होबस। कोन हरे? ते हाँ। आई, हम अभी नहा के बता देथन बहिनी। नहा के बता ना ता। आई, नहा के देथन या। हाँ। आई, आई, वो देख, वो देख, वो देख, वो देख, वो। हाँ, तू ही तो देख के लसालस करथे बहिनी। कैसे? अब एकर आदत हे पार के लसालस करे, तेला हम का जानबो ना या? आई? ले ना पार लगाबे तब जानबो बहिनी। ले आ देख। ले ना देखथन। हे बरहा देव महाराज, आई? मैं तो शरण में आ भगवान, मोर बने बने खात कमात अइसने मोर जिनगी हा बिता जाए। मोला ए पार ले ओ पार नहका दे भगवान। आई, आई। आई, चपक दिस ओ, चपक दिस ओ, चपक दिस ओ। आई, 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 आई। आई, निकल गे बहिनी। आई, ये दीदी। हाँ? एक निकल गया। हाँ या। अब तोर पारी बहिनी। मोर पारी? हाँ। मोर डर लागथे बहिनी। ये, जाए बर तो जात हस, मटमीट, मटमीट, हैं? हाँ? अउ बने सोच समझ के जा। हई? कहूँ कोनो दगाबाजी करे होबे। हाँ? कोनो छल कपट करे होबे। हई? हाँ। हम कोनो छल कपट नहीं करे बहिनी। नहीं तो सीधा कहाथे वो तो लसालस कर सीधा पच ले वो तो बाद में तो हई? हाँ, हमला पार नहा के देखबे बहिनी, देखबे। नहा के बता। हाँ, हाँ, नहाबो। हे बरहा देवता। आई, आई, आई। ए दीदी। का या? आई, ए दीदी। का या? ए टुरी टोनही सीखत का? तो लाज नहीं लागे रे? आई? रंग रंग के गोठियाथस। तोरे बड़े दाई कहत रही थी। हई? ता? हे बरहा देवता, मोला अच्छा से ना आदमी आके मोला लेके जाए, अउ मोर जिंदगी से चलत रहे महाराज, ए पार ले ओ पार नहका दी। आई, ए तो लेना वो। अरे ये पागल लड़की हो। हाँ, ये तो ये पर पिरा कैसे मार डार हो का? काय मार? ये दई, हाँ, ये पखरा लदक दे, से लगत निकालो ना वो। ए दीदी, कैसे लगत हे या? बने लगत हे रे मोला। मोला हरिया सुजे। पिरात हे वो। अब्बड़ पिरावत हे ना वो। पथरा लदक दे, से लगत हे दीदी। ये महाराज। हाँ बेटा। सुनत हस? हाँ। ये दे हमर एक झन बहिनी, हाँ। तोर बरहा देव ह मसक दे हे। अरे पागल लड़की, मसक दे कि चपक दे हे? हाँ, चपक। मसक दे कथे। ओए, चपक दे हे महाराज। अच्छा। त ओकर निकले के तो कहीं उपाय होही, तेला बता। सुना तो बेटा हो, हाँ? ये चीज ला तुमला पहले से बार बार बताए, लेकिन तुमन मोर बात ला नहीं समझे हो, अर्देली करे हो। सुना तो, हाँ? तोर बहिनी ल बरहा देव ले पार होना हे। हाँ, महाराज। त अपन मुखारबिंद से बोल दे, हे बरहा देव, तोर पुजेरी महाराज ला अपन पति स्वीकार करत हूँ अउ तोर मस्तक में लाली लगे, ओला पुजेरी महाराज के नाम से मोर मांग में सिंदूर डालत हों कहिके, वो पार हो जाही बेटा। अभीच कहात हँव महाराज, अ ये या? का या? सुनस बहिनी का किहिस तेला या? का किहिस या? ई, ते अइसे कहा वो? हाँ। हे बरहा देव महाराज, ये दई। तोर पुजेरी ला मैं पति स्वीकार करत हँव, अउ ओकर माथ के लाली ला ओकर नाम से मांग भरत हँव कहिके। अई, अइसे कोनो डौका कहि देहूँ या? अरे! अई निकलत भले कहि देवा। हाँ, ओ निकलत भले कहि देथों। त अउ नहीं कहा ते रहा ये दई, वाह, ये दई, चपक दिहूँ। हे बरहा देवता, तोर पुजेरी ला अपन पति स्वीकार करत हों, तोर मस्तक के लाली मोर मांग में भरत हों महाराज, मोला निकाल दी। ये दई, वाह, मोर कनिहा टूट गे। ये दई लस खाए सही। अई, त ते कहाँ जाथस रे? अई, काय दीदी? ते कहाँ जाथस? आई सुबह होगे गोबर माटी करूँ कि हाँ, त एक झन तो एक झन नइ आय, सबो झन आ त संग नइ जाबो। आई त बेरा होगे त नइ जाहूँ। चला रे तिया। कहाँ हो? या ना हो, तहूँ दर्शन करबे। मोला डर लगथे कि मैं नइ जाहूँ। ए तिया रे, देख, देखत हस तो डर लाग भागत तेला। अब आ ना रे, नाक लौच करके गोठियावत रहे। मैं नइ डराँव बहिनी, नइ डराँव हो। आई, ए बचे हे का, छोटे बहिनी हा? हाँ? आई त तोला कहाँ से नहाके बर? त? मोर रहत ले काबर चिंता हे बहिनी, ले नहाके बताओ। आई, मैं हा डोकरी कनी मांगू या? हे बरहा महाराज, तोर पाँव परत बरहा महाराज, आज तोर शरण में आँव बरहा महाराज, आज एक घाव ना मोला भुलका दे बरहा महाराज, अउ लोग लइका मोला देबे बरहा महाराज। देबे महाराज कथे, दे दे महाराज। आई, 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 चपक दिस, अइसे लगथे, आई, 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 चपक दिस, आई। ए दैया। डर के बहिनी। इतनी कल गया, अब मोर बारी। ले, ले ना रे, अब्बड़ के कहात रहिस। चल, चल तोर पारी, चल, हाँ। आई, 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 ते काबर रथस तो? आई, ते काबर, चल। मोला तोर पारी आथे त तें डराथस। या? का या? नहीं चपके त अतका पर रोवत हे, कोनो चपक दिस त? आई? हाँ? ले ना रे। रुक ना रे, एकरे शांति होन दे कथे, मोर धड़कन बढ़ गे बहिनी। आवाज साय साय करत कलो लसालस करहीच वो हा। ले दई, का डराबो? ए बरहा महाराज। खुश होथे वो, तो देख के खुश होथे बहिनी। त? खुश होथे ये दई। त? मोला लाज घलोक लगथे कि। हाँ, ये खुश हे बहिनी, तो देख के। ए बरहा महाराज, मोर आर्मी वाला पति दे देबे, अउ तोर शरण में आथों, मोला पहले पर नहका दे महाराज। ले ना वो, मोला कहत रहे हा, तोला कइसे लागत हे? मोला बने लागत हे। ए, बने लागत हे कथे? रे रहन दिस ने, चप्पा रहन दे। आई, आई, आई। त मैं नी निकालों या? तीत बने लागत हे कथस का? अब्बड़ पिराथे रे। पिराथे? ए, झिक, झिक ना। झिक ना। आई, आई, बने चपक दे बहिनी। एकरो उपाय पूछ बहिनी। ए महाराज। हाँ। ये दे ते एक ठन घलो चपक दे, एक झन बहिनी ला हमार। ओकरो कोई उपाय बता ना दादा। तोर दूसरा बहिनी घलो सटक गे हे वो। हाँ गा। सुनत हस बेटा? हाँ। अगर तोर बहिनी ल बरहा देव ले पार होना हे, हाँ, महाराज। त अपन मुखारबिंद से बोल दे। कैसे? हे बरहा देव, आज से तोला अपन पति स्वीकार करत हंव। तोर मस्तक के लाली ला तोर नाम लेके मोर मांग में सिंदूर डालत हंव कहिके, पार हो जाही बेटा। अभी कहत हंव महाराज। ए या नोनी। काय दीदी? काय कहिथे सुनेस वो? सुनत तो हंव बहिनी। त जइसे बोल दे तो। कइसे कहूँ एक घांव का नहीं? आई? हे बरहा देव महाराज। ए बरहा देव महाराज। बरहा देव का रे? बरच बरा कथे वो। अइसे का? हे बरहा देव महाराज। ए बरहा देव महाराज। बरा कथे कहीं का, कहाथस तो नहीं, हाँ? हे बरहा देव महाराज, मैं तोर पति स्वीकार करत हंव अउ तोर माथ के लाली ले तोर नाम से मांग भरत हंव, कहि दे या। हाँ या। ए बरहा महाराज। होटल ले दू चार ला दे, बरा बरा कहत हे। ते जानत हस दीदी। काय या? मैं बचपन के तोतरी हों तेला। हाँ या। अउ कइसे बरहा देव ला मैं अपन पति स्वीकार करहूं बहिनी? आई? का होइस वो? निकलत ले कहि दे या। टेंशन काबर लेथस या? हाँ, हाँ, त आर्मी वाला मन लेगही कोनो। त? आर्मी वाला लेगही? त या? ओला कइसे करबे? सीधा सुबेरे ढील देबे तरिया पार में अपन चर चुरा खा जाही या। ले भाई, कहि देथंव या। ए बरहा महाराज, मैं तोला अपन पति स्वीकार करत हंव, तोर माथ के लाली ला मोर मांग में भरत हंव बरहा महाराज। आई चलन घर नहीं जाओ या? आइए दीदी। हाँ? अब्बड़ बेर हो गया। अब्बड़ बेर हो गया, चल, चल, घर जाओ या, चलो। चल। आई। आई, आई, आई। आहा। ये दई, ये दई। या, कइसे बीच में झपटा गे रे? ए दीदी। का या? ए कोन चोरहा ढोरहा हमला पकड़ के? कोन जनी देखो भीखमंगा मन पिलवा। आई, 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 आई। आइए का? तुमन कोन हरव, तुमन टारट मारत हव? आई? ओय, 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 ओय। कोई बोक बोक देखथस रे? भुला गेस का? काय दीदी? काय दीदी? आई? तोर भाई हरे वो? त मैं धरे धरे घूमत रहूं वो। तोला लाज नहीं लगे? आई? ये तोर भाई हे वो? तय? देखत हस, पाछू पड़े दई, फोकट फोकट मारत हे। आई, देखत हस, फोकट फोकट मारे। काबर मारथस रे? बात अइसने दीदी। कइसने? बिहाव करे रहेन। हाँ? अउ घर में बलाएन नेवता देके। अउ बराती जात खनी तुमला कुदा देन। त ईमन त तोर बहू ए वो। ए सुनत हस दीदी? हाँ या। ए मन घर में बलाइन, बचपना से इंकर मन सन प्यार मोहब्बत चलत रहिस हमर मन के। हाँ भाई। हमन सोचेन कि बचपना के, एक तो गरीब आदमी हन, ते जानत हस। हाँ गा। पढ़े लिखे नहीं हन। अब बचपना में प्यार करत रहेन, त हम सोचेन कि हमन जाबो ते एमन हा प्यार ला नी ठुकराय कहिके। घर में बलाइन हे, दारू मउहा पिया खवा के हमला मनमाने मारिन वो। कइसे या? तेकर सेती नहीं, पइसा कमाए के चक्कर में हमन ह डोंगरगढ़ गे रहे। कइसे या? अइसने करेव का तुमन ह? सही बात हे बहिनी, हमन ह एमन ला ठगेन बहिनी। त अइसने काबर ठगथा तुमन ह दे? आई, तमन पढ़े लिखे नहीं हे, सकल सुकल में ठिकाना नहीं कि हमन ठग के मार खेद के निकाल देन बहिनी। भले पढ़े लिखे त नहीं हे बहिनी, फेर का भई गे, दिमाग बहुत कुट कुट के भरे या। ए सुनत हस दीदी, ए हा बरहा देवता हरे, अउ मैं पुजारी महाराज हरंव। आई? हाँ। ई मन हरे वो? आई, तुमन देखत हन, हम भी मला लसालस देखत, कइसे करत हे? आई, ए दीदी। हाँ या? मैं एकरे बर जाहूँ। आई? एकर बर जाहूँ? हाँ, मैं वहाँ बागा वाला बर चल दूँ, फेर तोर बर नहीं जाऊँ, हाँ। तुमन हमर गरीबी के नाजायज फायदा उठाए हो। अगर हमन पइसा कौड़ी वाले होतेन, धन दौलत वाले होतेन, अमीर आदमी रहतेन, त हमर पाछू पाछू रहतेव। मान जा बहिनी। सही बात ला कहत हस बहिनी। के दिन ले बुढ़ात इहाँ बइठे रहो, के झन के जिंदगी ल बर्बाद इसने करबो? त? एमन त अपन एकर नाम के मांग ला भर डरेन बहिनी। त? एमन ला अपन पति स्वीकार कर लेथन। कर ला बहिनी। अपन गलती स्वीकार कर लेथन बहिनी। सुनत हो, पति स्वीकार करे के पहिली तुमला एक चीज मैं वार्निंग देत हूँ। गलती होगे। गलती होगे ना, गलती ला स्वीकार करत हो। ले माफी करबी तो। का होइस, हमन गरीब आदमी हन ते, बनी भूती करके जीवन अपन ला हमन करबो, तुमला हमन नइ सतान। अउ जिंदगी भर हमर जीवन ला बिताबोन। अपन पति ला देवता समझ के। अपन पति ला देवता समझ के पूजा करो दिन रात वो बहिनी हो।